सभी को राम राम। मेरी मम्मी ने ना मेरे को ऐसे कहा था, बेटा। तो या अपनी धुर तक दबेगी। जब पाणी ना आया तो क्या तै? राम जी सारयां नै। आज की शुरुआत बैठक के साथ। तो भई मैंने बैठक की साफ सफाई करी है, झाड़ू काढ़ दिया, बिस्तर वगैरह लगा दिए, जूठे बर्तन पड़े थे वो उठा उठू के ना सारे सेटलमेंट कर दिया। और भाई डांगर ढोर का भी कर लिया। फिर मखा आड़े फोन ले रही थी मैं, मखा क्यों ना उरे तै अपना व्लॉग की स्टार्टिंग कर देवां। तो भाई बैठक वगैरह का तो बन गया काम। इब चालांगे आपां अंदर, चाय पी ली हमने, दो बार पी ली। और उरा का भाई बंद कर दूँ, नहीं तो हमें नुरी धूल, नुरी धूल, नुरी धूल अंदर आओगी। डांगरां का भी कर लिया आपां ने। उड़े पूरे को बाद में समरूंगी। देखो, तूड़ी तो पक्का कर लिया है, समर दिया है सारा। तो भाई उरे तै मैंने ज्यादा स्टार्ट किया है व्लॉग, क्योंकि फ़ोन अंदर चार्ज लाग रहा था, ये मेरा लगाया ही। और भाई आटा मैंने छान दिया है, बर्तन मैंने धो दिए हैं। और या बना दी सुबेरे की सब्जी। या थोड़ी लागदी होगी आपने, पर या थोड़ी कोना, के चीज़ है, जो शाम की सब्जी थी ना, वा छोंक दी थी। बोले कि छोंक दिए सोना इसने, तो छोंक छांक करके ना तैयार कर दिया। पहला खाना बनाऊंगी भाई। खाना क्यों बनाऊंगी? क्योंकि मन्ने भी भूख लाग रही है और वीनू ने भी भूख लाग रही है। फिर बाद में काम करांगे कि मैं। और हाँ, संगवाया तंगवाई सारा को कर दी। न्यू कोन्या भाई कोई आओगा ना, न्यू कोन लागे किसे ने मुंडा हाल हो रहा है इनका। हाँ, झाड़ू पोछा मैं बाद में कर लूँगी, क्योंकि भाई एक तो जब तक राम नहीं बरस लेगा ना, दो बरसात नहीं मिलेंगी, इतना अपने या चीज़ होवे कोनी कि धूल मिट्टी आनी बंद कोनी होवे। बाहर वाई का मकान हो गया ना, तो बाहर वाई या चीज़ सारयां ने बेरा होगा, जिस जिसके भी बाहर वाई घर है, कि धूल मिट्टी कितनी का है अपना आड़े है। और भी तो इब मैं दे दूँ चा छान के दे दूँ, आ गई है लेन का। हेलो जी, मैं ते फेर मिलन वास्ते, मेरा जी कोन लगदा भाई कल्ली का थारे तै सारे तै बात करे बिना। तो मैं लाग रही हूँ बाल रोटियां के, और साथ में मैंने वो चला रखा है, इसमें ना पता कोन लगदा इतना के भाई काम करते करते। और बाहर लाग रही थी अपने, मैंने थारे ते ही दिखाई थी कल, वो दोबारा तो फिर आ रही थी, वो खोदन खादन लाग रहे थे। तो न्यू बोले ये कहना कि भीतर बोले सोना रोटी नरी माटी पड़ेगी रोटियां, मखा ठीक सै। तो भाई मैंने रोटी सब्जी तैयार होगी, वीनू ने खा ली, दो चार रोटी और बनानी रह रही है। तो फिर मिलांगे आपने थोड़ी सी सेकंड में, थोड़ी सी मतलब जब भी तो मिल लिया। हाँ चलो भी ठीक। तो आप सभी को राम राम। मेरी मम्मी ने ना मेरे को ऐसे कहा था, बेटा वो ब्लॉग बनाने में मेरी मदद कर। मैं नीचे कुछ काम कर रहा था, फिर मुझे याद आया, फिर मैं सीढ़ियों पे चल के देखा, ऊपर जाके नहीं मिली, तो फिर पता नहीं कहाँ मिलेगी। क्या कर रहा है? कुछ नहीं। बना रहा है? हाँ। अच्छा, तो अभी याद आया आपको? हाँ। कि ये व्लॉग बनाने में हेल्प करना? हाँ। तो भाई मैंने झाड़ू वगैरह अंदर का तो सारा बन गया, झाड़ू पोछा बाहर का रह रहा है, तो बाहर का और झाड़ू पोछा कर दूँ, झाड़ू कर दूँ, बाहर पोछा कोनी लागे। तो और फिर नीचे का सारा बन गया। और खाना पीना में हमने खाया कोनी है, पापा ने खा लिया, वीनू ने खा लिया, मैं और गुरमेल जी रह गए। हाँ, वो बाहर गए थे, मखा इतना कर दूँ, 10:10 का टाइम हो गया होगा। 10 बज गए भाई। तो चलो ठीक है, थोड़ी देर में मिलते हैं। तो भैया पूरी पाइपलाइन जोड़न लाग रहे हैं, या जोड़ दी कुछ तो, कुछ जोड़न लाग रहे हैं। ओड़े तक बारणा का आगे तैयार रह रही है, तो इसने दाऊं जोड़ जाड़ के ना वो लाग रहे हैं भाई काकर सारा जना। अपना बारणा आगे तैयार जोड़नी रह रही है, तो साथ साथ में आपने दिखाते जावांगे जितना जो काम बनेगा। लाग रहे हैं भाई सारे जने। हेलो जी, सारे ने एक बार फेर तै मिलो मेरे तै और मेरी बात सुन लो थोड़ी देर। तो मैं के काम लाग रही थी, ये बज गए हैं 4:30 ना, 4 बज गए भाई, 4:30 नहीं हुए हैं, 4 बज के 5 मिनट हो रही हैं। और मैं लाग रही हूँ भिंडी धोण, भिंडी धो के और इस जाली वाले में इसमें सुखा दूँगी। इतना आऊँगी ना भैंसा का करके ना काम, इतने ये सूखी पाऊँगी, दाम नुचड़ लेंगी, बाहर रख दूँगी, फिर आए पाछे काट लूँगी, इतना भैंसा का कर आऊँगी। और भाई बर्तन वगैरह भी धो रहे हैं, चाय पानी के थे, एक आधा रोटी राटिया का रह रहा था, वो भी धो रहा है। ये मैं बाहर ले जाऊंगी गल्ले। और बर्तन भी धो रहे, भिंडी भी होगी। अरे ये मैंने तैयार करके ना मैं रख दूंगी सीढ़ियाँ में, आंदे ही लाग जाऊंगी इसके। यो भी इनका मामा पड़ा मूसा पूसा बेचारा। तो चलो भाई, भैंसा कन भी थामने हांडा ल्याऊँ। अगर खोल रखी होंगी तो लागूंगी पहले उन्हें के, नहीं खोल रखी होंगी तो लाग जाऊंगी आण के सब्जी के। तो यार रख दे, बाहर ही ले जाऊँ इसने, उड़े और भी तावले सूख जाओगी। भैंस तो खुल नहीं रखी, रुको मैं खुलवा लूँ। हो जाऊँ शुरू। बाहर तो आ ली। इब लाग जाऊँ मैं यो कान छाटन। और भाई लाइट, इन्वर्टर बोल रहा है, जा तो बंद कर रखा है, को लाइट वगैरह जलानी पड़ जा तो शाम ने अंधेरा हो जावन करे, तो जा तो बंद कर रखे, सारी लाइट पंखे बंद कर रखे हैं। एक भी लाइट जला दिया ना जदे कलकी मारन लाग जावे, इन्हें कह बंद कर दो। पर कोई बात ना, लाइट भी आने का टेम होने लाग रहा है। के टेम हो गया? 5 बज गए भाई, 5 बज गए। इब इन्हें कर लूँ मैं इतना तैयार, पानी भी गर्म हो जाएगा, फिर नहा लूँगी, फिर सब्जी बना लेंगे, रोटी बना लेंगे। नून का मेरा बस सामना सामना रह गया, भैंस खुले पाछे फिर समरूँगी भाई, इतना तो समझा भी नहीं जाओगा। और वेनू ट्यूशन पर ता लिया था, वो काका कहना जा रहे हैं गुरमेल जी, बोल रहे थे कुछ काम है। मैं कहा ठीक है, मैं तो पहले ही कहूँ थी, मैं कहा पहले खोल जाओ ना, मेरा काम निपट जाओगा। बोले इब्बे बुलाया काका ने, मैं कहा ठीक है। तो तब तक कुछ ही सेकंडा में, सेकंड भी कोनी लगती, मिल लेंगे। मैं ऊपर आई थी, कवाड़ खुले पड़े थे, सोचा कवाड़ भेड़ आऊँ। नरी धूल आवे थी और शाम के 5 का टेम हो रहा है। ऊपर आऊँ, कुछ ना दिखाऊँ, ऐसा हो ही नहीं सकता, है ना? तो मैं दिखा दूँ, कल जिस चीज़ की वह खुदाई हुई थी ना, मेरा बेटा लाग रहा है। परला कान तो माटी गिरन लाग रहा है। मैंने न्यू बोला, "मम्मी, मैं क्या करूँ?" हाँ बेटा, इसका पापा ने बोला, "यू काम कर ले बेटा, तू दुखी हो रहा है।" फेंक दिया, ये बात गलत करेगा, थक लिया। तो या है पाइप जो ब्लैक ब्लैक कलर की पड़ी है, या दबती आ गई है, या उरे दब गई है, जिस तरह ये या दब रही, पीछे भी दब गई। जित जित वह माटी पड़ी दिखा है नी, आपने मैं दिखा दूँ। ये देखो, या दबली जिस तरह आड़ दबली, ये ओड़ दब रही है, वह पाइप दिखा है सामने। ये दो पाइप हैं, या उरे भी दब गई, ठीक है। और वह और भी पीछे बिल्कुल भी तो दिखा नहीं रहा, लेकिन दबन लाग रही है। तो या रहगी अपनी नून साइड का, यू फिर लाग गया। तो या अपनी धुर तक दबेगी। कर रहे हैं और चलो नीचे चलां भाई, सब्जी वगैरह भी छुक गी, तैयार होगी, दिखाऊंगी आपने नीचे जाकर सब्जी। कमाऊ पुत की निशानी। कमाऊ पुत है भाई मेरा। और थोड़ा थोड़ा मौसम भी अजीब सा ही हो रहा है ना, तो बारिश का, लेकिन आंधा आंधा घाम, आंधा आंधा काढ़ रखा है राम जी ने। चलो ठीक। तो भाई मैं एक बार न्यू दिखा दूँ आपने, टूंटी अपने लाग गई। और मैं पूछूं थी क्यूकर के लाग गई, मन्ने ज्यादा बेरा कोनी भाई। ये क्लिप लागे नू लाए। यो तो ऊपरली साइड है। कोई नहीं। जब पानी ना आया तो? आऊगा। क्या तै? क्योंकि लंबी लाइन है ये। अच्छा। कम से कम 50 मीटर की, 100 मीटर की, 500 मीटर की है लंबी लाइन। ओड़े तक है ना? देख लो भाई, वो ड्रम धरया नी, ओड़े तक है या, और भी आगे भी दबेगी या। तो आप ही ने दो लगाई है के? एक घेर का नाम की लगाई है भाई। चाय आ गई थी और मेरी रह रही थी रोटी भी, सब्जी भी। सब्जी मेरी रह रही थी क्योंकि लाइट भाई इन्वर्टर बोल गया था और बाहर काम ना चल रहा, क्योंकि बाहर कई जना लाग रहा था वो कस्सी कासी के गल्ले, कोई आओ था कोई जाओ था, तो गुरमेल ने बोले कि अंदर ही बना ले रोटी। फिर भाई नहा के न, और ईब लाइट आई थी, थोड़ी देर अंधेरा ही हो रहा था, अंधेरे में पुआ ना, और तो ईब मैं स्टार्ट कर दूँ रोटी पोणा। और साथ में ये रखा अपना फ़ोन, जो कि अब लाइव चलेगी साथ साथ में। तो साथ में लाइव चला लूँ, साथ में रोटी बना लूँगी, उसके बाद बना लेंगे सब्जी, क्योंकि भाई खाणिया मम्मी पापा भी नहीं है और गुरमेल भी बाहर जा रहे हैं, तो उनका आए पीछे नू है सब्जी, तो थोड़ी देर में बाफे एक लगानी है उसके। तो चलो मैं रोटी बना लूँ और लाइव चला लूँ। लाइव में अच्छा टाइम हो गया, 7:30, लाइट कोनी आई थी भाई, तो अंधेरा था, मतलब इन्वर्टर बंद ही हो रहा था जमाई। चलो ठीक है, और इब्बी भी आन के लाइट वापस चली गई, जाए तो गैस पे बना लूँ। तो चलो ठीक है, आ जाओ सारा जना लाइव में। कल भी 7 बजे लाइव स्टार्ट, 7, 7:30, 8 का आसपास। मैं सोचा तो करूँ 7 बजे शुरू करने की, लेकिन भाई आज लाइट कोनी थी, तो लाइट भी 7 बज के 10-15 मिनट, 15 मिनट पै आई है, और इब हाल हो रही है 7 बज के 27 मिनट। तो भाई मैं साथ में बना लूँगी, और क्योंकि फिर नहा के आना भी पड़ा, तो 10-15 मिनट न्यू मेरी लास्ट लाग गई। तो चलो भाई ठीक है। तो भाई इब हो गया टाइम 11:30 तो ऊपर का, और लाइव अपनी इब्बे बंद हुई है। 3.5 घंटा की लाइव चाली है। विहार भी सो गया इस टाइम आन के। तो भाई आँख्या में इतनी नींद हो जा बहुते घणी, क्यों फिर सुबेरे भी बखत उठना पड़ा है भाई। भाई भी स्कूल में जान लग गया ना, और दिन में भी नहीं लेटन पाते। दिन में कुछ तो लाइट की वजह तै भाई 1-2 घंटा जो ठीक टाइम पे काम बन जाओ, तो कदे इब इन्वर्टर की दिक्कत हो जा, फिर इन्वर्टर गेला वाईफाई की, बस वाही चीज़ चल रही है। 15 दिन, आज 19 तारीख होगी मेरे ख्याल में, 19 से 18, 10-12 दिन तो और काटें ही काटेंगे लाइट में, कि मैंने इतना और धक्का करांगे। तो भाई लाइव बहुत बढ़िया चाली अपनी आज भी। अच्छी बात है भाई, खुशी होवे जब लाइव बढ़िया चल है। तो सारा जना लाइव में जुड़या करो, बार बार कहूँ मैं। और चलो कमेंट नहीं कर पाते तो चालू ज़रूर कर लिया करो लाइव ने। कई बार के चीज़ हो ना भी कमेंट कर पावे, ना भी मन होवे, ना भी भाई काम में बिजी हो, लेकिन लाइव चला के छोड़ लिया करो। तो इतना ही कहूँगी, काम वगैरह सारा बन गया अपना। और पापा भी सो लिए, गुरमेल उस साइड है, मैच देखण लाग रहे हैं। तो मैं भी व्लॉग के ने एंड करूँ। नींद आवे भाई, घणी कसूती नींद आवे है। तो सारे जना ने सांझ की राम राम। जितना प्यार सपोर्ट दिखा रहे हो, बहुत बढ़िया लगे है। हो सके तो थोड़ा सा इस प्यार सपोर्ट ने दुगना कर दो, चैनल ने शेयर वगैरह करके ना। और सारयां ने एक बार फिर तै सांझ की राम राम। व्लॉग किसा लाग्या जरूर बताना, लाइक, सब्सक्राइब, शेयर, कमेंट जरूर करना है।